जय जोहार संगवारी हो, हमर चैनल मन छत्तीसगढ़ी में आप मन के स्वागत हे। आज हमन आप मन ला लेके चलत हन पारडी में बने फ्लाईओवर के ऊपर। और ये फ्लाईओवर के खासियत हे कि ये पारडी एचबी टाउन में चारों दिशा में बने हे और पारडी एचबी टाउन हा एकर केंद्र हरे और पारडी एचबी टाउन से आप चारों दिशा में जा सकथो। कोई भी एक दिशा ल पकड़ के आप मन एचबी टाउन में आके चारों दिशा में बंट सकत हो। ये हरे कलमना के तरफ से हमन चढ़त हन और आगे चल के पारडी चौक आही, एचबी टाउन चौक, वहाँ से आप मन ला चौक दिखाबो। अभी हमन रास्ता में हन और ये पास ही में आ गए हन एचबी टाउन। और ये ब्रिज के लंबाई कम से कम 6 किलोमीटर लंबा है, चारों तरफ से गिनबे त। ये हमन आ गेन एचबी टाउन चौक और आप मन देख सकत हो ऊपर में मेट्रो के भी ब्रिज है। ये सामने में मेट्रो स्टेशन के एंडिंग है एचबी टाउन के। ये हरे एचबी टाउन के चौक। तो आप मन, अभी हमन चलत हन पारडी के तरफ, जो कापसी रोड है। तो हमन अभी कापसी रोड के तरफ आगे बढ़त हन एचबी टाउन से। फिर आप मन ला और भी दिखाबो एचबी टाउन चौक के नज़ारा। ये नांग नदी के पास के नज़ारा हरे। अभी हमन पहुंचने वाला हन कापसी के पास। ये हमन आ गेन अभी जो नाका है कापसी के पहले, ओकर हमन पहुंचने वाला हन। ब्रिज अभी खत्म होने वाला है और ये ब्रिज नीचे होवत हे। और आप मन ला जो दिखत हे ये तार, यह मेट्रो बर हरे। आगे चल के मेट्रो ह बढ़ने वाला है, ओकर बर ये अभी से तैयारी करत हे। और ये हमन ये तरफ से उतर गेन जो कापसी वाले रोड है। अभी हमन फिर से चढ़थन और फिर से एचबी टाउन जाथन। आगे क्या, अभी हमन एचबी टाउन चौक के पास में आ गए हन और आप मन देख सकत हो कि मेट्रो के जो एंडिंग होथे वो दिखत हे यहाँ से। और आगे चल के मेट्रो ह यहीं से आगे बढ़ही भंडारा बर। ये देखो, यहाँ से मेट्रो के एंड हरे और ये एचबी टाउन चौक हरे। आप मन देख सकत हो, यहाँ से जो एक तरफ के रास्ता अभी बनत हे, अभी तीने तरफ ह चालू हो हे और जो अथोड़ा तरफ के रास्ता है, वो अभी काम अभी बाकी है ओखर। तीन तरफ से ही चालू है अभी, वर्धमान नगर, पारडी और अपन कलमना के तरफ से। आप देख सकत हो यहाँ कैसे नज़ारा, ये बीच चौक के नज़ारा हरे। ये हरे नीचे के नज़ारा, काम अभी भी पूरा नहीं होए हे, ट्रैफिक के वजह से ये ब्रिज ला चालू करे गए हे, फ्लाईओवर ला। ये हमन पहुंच गए अभी वर्धमान नगर। आप मन ला वर्धमान नगर के तरफ से दिखाबो अभी। ये वर्धमान नगर से चढ़थे तेन रोड हरे। अभी हमन नीचे से चलथन, नीचे के व्यवस्था दिखाथन आप मन ला। अभी जो काम चालू है, ये हरे अभी हल्दीराम फैक्ट्री के बाजू के सीन। अभी काम के वजह से थोड़ा से खराब है रास्ता ह। नीचे भी थोड़ा सा अभी काम के ज़रूरत है, अभी थोड़ा आराम से तैयार होत हे ब्रिज ह। और ये भी रास्ता थोड़ा सा अभी खराब है। अभी पूरा होए बर ये ब्रिज ला कुछ दिन और लगे। हमर टाइम हो गिस त हमन चलत हन घर। हमर ये वीडियो आप मन ला पसंद आइस होही त हमर चैनल ला जरूर सब्सक्राइब कर दुहू। और हमन अभी मिलथन आप मन ला अगले वीडियो में। त जब तक के जय जोहार।